चलिए शुरू करते हैं। हम सुशील, ये सुशील बाबा, हम पंकज कुमार, और ये मेरे भाई वेद प्रकाश। स्वागत बरुआ सभी के भिखारी के भोजपुरी में। तो ऐसा टॉपिक मिल जा रहा है कि हम लोग क्या बोले या क्या नहीं बोले। भाई जी देखिए, हाँ हम और आप, हाँ, और साथ में हमारे ये प्यारे वेद भाई, हाँ हम लोग तीनों हाँ जेन्युइन, या हम लोग तीनों लोग अपने इस धरती से जुड़े हुए हैं, एकदम धरती से जुड़े हैं, साथ में अपने सभ्य भाषा यानी अपने भोजपुरी भाषा से हाँ जुड़े हुए हैं। हाँ। तो होता क्या है कि हम लोग आपस में हमेशा इस चीज़ के विषय में मंथन करते रहते हैं। वेद भाई बताते रहते हैं कि भैया ये बात है, हम इनको बताते हैं कि भैया ये बात है, और बात रियल में क्या है ये हमारे वेद भैया बताएंगे। जानते हैं जी कुकुर के पोंछ में कतनो घी लगा दिया नो जी, तो सीधा नहीं हुई। देखिए बड़ा कहनी नु, हाँ तो हम देखा नहीं हाँ। कि एक बारे हमनी के जस्ट गांव के जस्ट बगल में एगो गांव बा। अच्छा तो उ का के बेचारे कि कुकुर के 3 दिन बहले, अच्छा आ अपना घरे भैंस रखले रहस। हाँ। मार घी ओरिजिनल घी, ओरिजिनल घी पर घी मरलन। 1.5 इंची के पाइप, हाँ 1.5 इंची का पाइप ठूस के हाँ। और सीधा क के और रस्सी से बहले रहस। पूछवा के पूछबे आके उधर नहीं लो। आके और कुछ देवता हाँ मोटा मोटी 15 से 17 दिन बाद उ खोललन। हाँ। तो जब उ बहले रहस तब तो सीधा रहे, आ जैसे खोललन तो हेंगा टाइम। अब बुझ ले तो केकरा को कहला मतलब ई का कि खुद समझ जाए, अब नहीं समझ नहीं। तो वेद भैया बताइए। अच्छा यही से नु कहाला कि अपडेटेड रहो। अपडेटेड रहे। अरे रे, यही से पंकज भैया हरदम कहेला कि अपडेटेड रहो। लागत है ऐसे अपडेट नहीं कर पावत। अरे। अरे क्या रही भोजपुरी इंडस्ट्री अच्छा में तारा update? के हम अपडेट रहे के एगो तरीका बता दी। हाँ बतावा। और कुछो मत करत तू। हाँ। खाली फेसबुक पर खेसारी भैया के फॉलो कर लो। अरे वाह, गाना कर गाना। अरे भोजपुरी में का होता सब तारा मालूम चल जाए। हाँ बात एकदम जायज बात बोलनी है रउड़ा। अरे भाई देखो, भोजपुरी इंडस्ट्री के उ पिलर ना हमन, हाँ उ बांस हमन, बांस ठीक बा। कतनो हिलैबा ना, ना। उखड़िए ना। पिलर खेसारी बिया होला जान दरे का कि भूकंप में खाली हिल डुल के रह जाई, अब बांस लगी वही में तांडव करे। तांडव कर के, लेकिन बाद में कही हाँ हम हैं यहाँ। जानी तो रउड़ा तनी से अपन ट्रैक सुधारी। कुल मिला के काहे एथी कोइनिया सब इहो बता दिया। देखी अच्छा इनकर पहले बढ़िया एगो बता दिया और रउड़े बताई कि एगो इनकर बढ़िया गीत आल रहा 2 दिन पहले, जना के नाम बाटे मरवा में अरवा। हाँ। हालांकि नाम से बढ़िया नहीं बुझा, लेकिन गीत बढ़िया बा। हाँ गीत रुआ लोगन सुन सकत तनी में तनिको सा अश्लीलता के समावेश नहीं के, बढ़िया गीत बा। ली सुन ली, इनफैक्ट सुन ली। तो ये जौन गीत सुननी हरुआ लोगिन कितना बढ़िया गीत लगे। तो निशा नाम कुछ और रही तो और बढ़िया लगी थी। हाँ क्योंकि नाम से थोड़ा सा बुझाता है कि शायद गड़बड़ हुई। थोड़ा सा बुझल के वल्गर लागी। हाँ, लेकिन नाम से हम देखले रही जब तक पोस्टर रिलीज के लिए रास्ता तो हमरा बुझल की गड़बड़ हुई, लेकिन गाना आयल सुननी अच्छा लगा। अच्छा बाटे भी, एमे कोनो संदेह नहीं। नहीं लेकिन फिर इनकर 2 और गीत आवता हाँ। है। एगो काल्हे आयल रहे, अच्छा आ एक दिन में मालूम कितना व्यू गल, कितना? 1 मिलियन नहीं खे पूरा। हाँ तब जिनकर 7 दिन में 100 मिलियन क्रॉस करत लख, उनकर 1 दिन में 1 मिलियन भी नहीं कइलक। मालूम काहे? काहे गइले बारन अपन पुरानका लय में जन कहनी असन कि कुत्ता के पोंछ में कतनो घी रगड़बा सीधा नहीं होई, तो वही ट्रैक में गल बारन फिर से। अच्छा अच्छा, तो हमनी के गांव जे दिन हउ कहत रह के 17 के साथ हासिल 2 उहे वाला इनकर हाल बा। हाँ। सब लोग जोड़ेला देवता के 17 के साथ हासिल 1, आ खेसारी भैया के फैन लोग जोड़ेला हमनियो के बानी सो, लेकिन कुछ एक्स्ट्रा 17 का साथ हासिल 1 जोड़े वाला बानी सो 2 ना, लेकिन बहुत आदमी बात देता जानता नहीं क्या है कि 17 के साथ हासिल 2। अब रउरा समझ जाई, रउरो एगो बानी स्टार बनी, सेलिब्रिटी बनी। बताई है हतना बढ़िया गीत रखा मरवा में यारवा। एकरा बाद हई एगो कितना घटिया गीत ले आल बरन का जरूरी रहे सूत जाला कोड़ा में करके कुछ बाटे, मतलब इतना बुर्बक गीत बा कि यादो नहीं खे। यादो जरूरत नहीं के याद रहल रही तो बतावे लायक नहीं खे।
आ दूसरा का एगो औरो इन करावता। अच्छा। टीजर रिलीज कइलन ह, आज अच्छा। शेयर कइलन हम मीडिया अपना सोशल मीडिया चैनल पर। गजब भाई, बताइए हमने के तो हम देखलहु नहीं अरे कि अच्छा गीत अच्छा न गइले हैं, हमरा विश्वास बा अच्छा गइले हैं। अच्छा गइले। अच्छा। औरो विश्वास बानू। हाँ। तो हमारे भाइयों जी के सुन ली कि कितना अच्छा गइले बारे बता दी भाई जी। ना अच्छा, एक गाना के बारे में हम कुछ ज्यादा टिप्पणी नहीं करम। गाना के नाम बा बर्फ। बर्फ बा त का ठंड गर्मी के दिन में बर्फ से जरूरत पड़बे करी यार, का तू लोग बात कर लोग बात। अच्छा, तो टीजरवा में के एक के लाइन बाटे ओमे हां खाला मलाई बर्फ। अरे तो खाए जना तरीका से कहले बारन सुन ली। अभी टीजर बा कैसे, मतलब 2 लाइन सुन के कैसे तू कह सकत रही अश्लील गाना बा। अच्छा, भोजपुरी में वो कहावत है कि लइका हां भगते में चिन्ह वाह। एगो कहावत था। देहात हमनी में के यूज नाम होला। का तो उम्र खैर काचा बार वो लोग के सामने, हाँ। लेकिन ठेठ भाषा बुजुर्ग लोग कह के गल बा तो ई जौन कहावत बाटे न ओकरा के चरितार्थ कइले बारन के के खेसारी भैया खेसारी भैया के ई गीत। भाई वेद भाई रेउरा प्यार से लीले महाराज। लेकिन प्यार मोहब्बत होना चाहिए। अरे भाई ई बात बता, ई गाना 1 मिलियन क्रॉस करी कि ना एक दिन में, तारा लोग बताओ लोग। कोई बार कहावत है लइका भगते में चिन्ह आ जाए। जनता भी अब अच्छा चीज सुने के चाहता है। ई सब भाई पाक गल बा घटिया चीज सुन के, अब भोजपुरी के बर्बाद होते देख के वो चाहता का कि कुछ अच्छा चीज हमरा भिड़ी आओ। तो सही बात है। और जो भोजपुरी के जनता के तरफ से जो रिस्पांस मिलल बा नु ई तमाचा बा। आ खाली इनके पर नहीं खे, सब लोग पे। सभे पे बाजे अश्लील गावे। हाँ, जे भोजपुरी में सभे ला बाटे। हाँ। ठीक बा। बाकी खेसारी भैया रुआ हाथना अच्छा अच्छा गीत गइले बानी। ओह दिन हमनी के आल रहे से कितना बढ़िया बढ़िया गीत पर बताइनी। और और तब वेद भाई ऐसा गाना बतैलन माने हमनी के खोज खोज के ले आवे नी सर। खोज के एकदम माने दिल खुश हो गया और गाना सुन के। बिलीव करी कि हमनी के वीडियो शूट होके से पहले और ओकरा बाद शूट भइला के बाद गइनी से आदमी के अपना अपना रूम में सब लोग आदमी जे भी बा देखी सर्च कर के सुनेला। सर्च कर के आदमी मस्ती से वेद भाई हाँ गाना सुनलक नु। हाँ। सुशील बाबा हाँ आहा मजा आ जाए यार दिल खुश हो बता रहे गया भाई। वो लाइक गाना कइले बारे। हम गाना सुनत रही तो हमारे को पड़ोसी हमें नाम ना बताएं शायद खेसारी भैया के लागे कि ना ये सब उहे बारा सब। अच्छा, तो सुनत रही तो उ बेचारा हमरा में समस्या बा कि हम खिड़की खोल दिले। हमरा नेचुरल हवा के बड़ा शौक बा। ओके चाहिए। होम थिएटर रूम में रखले बानी तो वही में कोने करा के सुतत रही। तो बेचारा सुनत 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 पीपर के पेड़ के छाव में रहस बगले में तो पीपर वाला देखा तानी उठलन गइलन जाते जाते कहतन कि बबुआ बबुआ कमाई ठकठकावतरन बबुआ बबुआ हम करी हाँ बोली। अरे तनी गेट खोला भाई। गेट खोलनी भाई जी हमार कूलर चलत रहे पंखा बैठल बेचारे पलंग पर। हम कहीं तो का कहीं कहने के सकते बड़ा बुजुर्ग बनी पलंग पर बैठले बाबा आओ हो शुरू से अंत तक गाना एकदम दिल से सुन ले। अच्छा आहा सुनत सुनत हमारा रूम में आज तक देवता हमने कही कोनो चीज चिकन मटन कोनो प्रकार के धूम्र ने भल उ बेचारे पलंग पर बैठ के हमार 3 एक के मसाला रगड़ा तारे हमरा कहल पार रही खेले कि बाबा रौड़ा मत हां इतना खेसारी भैया रौड़ा गाना में उदम रहे। रौड़ा ई बात और के अच्छा समझी, गीत रहे। गाना अच्छा रहे। अच्छा, एक और चीज हम कहम जी जी इनकर एक और यही टाइप के गीत बा जोन लोकगीत टाइप के बा। अच्छा जोन लवंडा नाच तो सभे जानते बा। बिहार के जे बाटे लवंडा नाच से कैसे सुप्रसिद्ध डांस बा। बिहार के लोक नृत्य बा लवंडा। लोक नृत्य बा। ठीक बा। तो ओ ला एगो बड़ा बढ़िया इनकर गीत बा मोर सैया हो सुताला तनी कोरा में। एक खेसारी लाल जी जब कपिल शर्मा शो में गल रहा तो में एक गाना पर लवंडा नाच कइले रहा। हाँ बिल्कुल बिल्कुल। ई गाना जे बाटे नु मतलब कि लोकगीत के शैली में बा। अब बढ़िया गीत बा में और कुछ अश्लीलता के समावेश नहीं किया। खाली इहे एगो लाइन बाटे जोना से केहू के प्रॉब्लम हो सकता मे बी कि हो सकता है। लेकिन ये गाना उतना खराब नहीं है, बहुत बढ़िया गीत बा। म्यूजिक भी काफी अच्छा बा पर डांस बड़ा तगड़ा किले बा। जी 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 बात एकदम सही बात भाई। ये बात तो सच्चाई बाकी ना एकदम सच्चाई। सब गीत जौन बाटे जौन भोजपुरी के हिंदी के इंडस्ट्री में ले जाके अच्छा कपिल शर्मा से के नहीं जाना था के नहीं के देखे
तो ओ जगह जाके जब रुआ ऐसा गीत पर डांस करे नु तो भोजपुरी के मान बढ़ जाला। हाँ। ओ जगह पर जाके जब रुआ लॉलीपॉप पर डांस करे नु हाँ। तो मान बढ़ जाला भोजपुरी के। लेकिन फिर ओ जगह पर अगर जाके ऐसा गीत बाज जाई नु सुत जाला कोरा में, तो मतलब देखी कितना बहुत हद तक सुने में सामान लगता। हाँ। एगो सुताला तो कोरा में, कोरा में, एगो सूत जाला कोरा में। तो वो तो लोकगीत टाइप के बा। हाँ। और बढ़िया गीत बा मिला जुला ई लेकिन कहीं और भटक ई जाता कहीं और भटक जाता रन। तब हेंगा। सारी भैया कितना हमनी के प्रयास करी सब महाराज, वो लोग थोड़ा सा कोशिश करी, थोड़ा सा उस चीज़ के दिखाई कि वो लोग कहाँ बनी आ का करे के बा। रउरा हे पर मजे की कुंडी मत खड़काओ राजा सीधा अंदर आओ जा। हाँ महाराज उ का बा रउरा का बनी तब ठीक बा, रउरा कुछ बनाए बनाएम। हाँ तरा और कुछ नाम हो होई भैया नाम भइल बा, नाम भइल बा। यहाँ तक पहुँचल बानी तो वहाँ तक बिना नाम के नहीं पहुँचल। हाँ। आ क्षमता बाटे तबे पहुँचल बानी। तो निवेदन बा कि हईसन घटिया गीत मत गाई, बढ़िया गीत गाई, हाँ। ताकि हमनी के आई सब कहीं से कि हई गाना सुनी। जैसे कैसे हमनी के कहत नहीं सके मरवा मेरवा ठीक गाना बा सुनी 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 ई गाना चीज जाके के- सर्च करी, बढ़िया गाना बा, सुने लायक गाना बा, सुनी रुआ। एमे अश्लीलता तनिको सा नहीं तनिको सा नहीं किया। तो निवेदन बा कि ढंग के गीत बनाई, ढंग के गीत सुनाई, दर्शक लोग के अच्छा चीज पड़ोसी। बस यही निवेदन के साथ है हमनी के फिर मिलम से एगो नया गीत में, नया वीडियो में। तब तक ला जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरी।